अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं तव्हांजो मेज़बान धणी बख़्श बारी जो तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध अफेयर डिजिटल यूट्यूब चैनल। सिंध जे अंदरि सिंध जे क़ौम परस्तुरिन, सिंध जे शागिर्द, सिंध जे वकीलनि जे तरफ़ां सिंध दरिया जे मथां तकरारी कैनाल ऐं सिंध जी ज़मीन जेकी कारपोरेट फार्मिंग जे लाइ ॾिनी वई आहे, उन सां गॾु सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ केतिरे वक़्त खां जिदोजहद हलंदड़ आहे। एहतिजाज थियनि पिया। 20 मई ते जेको आहे नौशरो फेरोज़ ज़िले जे मोरो शहर में जेको आहे एहतिजाजी मुज़ाहिरो थियो। जीअं ई कारकुन मोरो बाईपास ॾांहुं वधिया त पुलिस जा वॾा अटाला उते मौजूदु आहे। पुलिस अटाला मौजूदु आहे त कारकुननि ऐं पुलिस अटालनि में छिकताण थी पई, जंहिंखां पोइ फायरिंग थी। फायरिंग जे नतीजे में जेको हिकु नौजवान ज़ाहिद लिगारी उहो जेको मारिजी वियो। उन सां गॾोगॾु इरफान लिगारी सख़्तु ज़ख़्मी थियो। उहो जेको हैदराबाद सिविल अस्पताल जे ICU वार्ड में वेंटिलेटर ते आहे, जेको उनजी गणती जोगी हालत। उन खां पोइ छिकताण थी। गरू वज़ीर जो जेको ज़ियालंजार जो घर उनखे बाहि ॾेई साड़ियो वियो। उन हाउस में जेके गाॾियूं मोटरसाइकिलियूं बीठल हुयूं उन्हनि खे बाहि ॾेई उहे साड़ियूं हुयूं। उन खां पोइ सॼो ॾींहुं छिकताण जारी रही। तक़रीबन 18 कलाक खां मथे ज़ाहिद लिगारी जो लाश रखी जेको धरणो हयो वियो। ट्रैफिक ब्लॉक थी वई। जेके टैंकर हुआ, कंटेनर हुआ, उन्हनि खे मछरियल माण्हुनि बाहि ॾेई साड़े छॾियो। पुलिस ऐं कारकुननि में सख़्तु छिकताण रही। ऐं केबी लिगारी हैदराबाद हाई कोर्ट जो जेको अॻुवाण आहे उहो उते पहुतो। आमिर नवाज़ वड़ाइच बबल लोधण जो मुख्य मेन किरदारु जेको उहो कराची बार जो सदर उहो उते पहुतो जेको आहे मोरो में। ऐं अॼु जेको आहे ज़ाहिद लिगारी जे तॾे ते पहुची आमिर नवाज़ वड़ाइच ऐं केबी लिगारी उते ताज़ियत कई आहे। जेको आहे ज़ाहिद लिगारी जेको मारिजी वियो आहे, उन खां पोइ जेको मोरो पुलिस जेको केस दाख़िल कयो आहे, ॿ धारदार केस दाख़िल कया आहिनि, जंहिंमें 50 सुञातल माण्हुनि ऐं जेको 70 खां वधीक नामालूम माण्हुनि ते केस दाख़िल करे छॾियो। हीअ 2 केस जेके दाख़िल थियल आहिनि उहो मोरो जेको धरणो लॻो, मोरो में जेकी छिकताण थी। उन खां पोइ जॾहिं त ज़ाहिद लिगारीअ जो केस जेको आहे दाख़िल न आहे थियो, जॾहिं त कमिश्नर नवाबशाह डिवीज़न उन जेको 144 कलम लागू करे छॾियो आहे त 1 महीने जे लाइ केर बि एहतिजाजी मुज़ाहिरा न करे। माण्हुनि ते जेको 20 खां वधीक माण्हू गॾु हूंदा उन्हनि ते पाबंदी हूंदी। जेको मारिजी वियल कारकुन आहे ज़ाहिद लिगारी जे तॾे ते आमिर नवाज़ वड़ाइच ऐं उन सां गॾु केबी लिगारी ऐं ॿिया सियासी समाजी अॻुवान, क़ौम परस्त अॻुवान उहे तॾे ते पहुता आहिनि। उते ताज़ियतूं कयूं आहिनि। आमिर नवाज़ वड़ाइच हिन वाक़े जी मज़म्मत कंदे चयो आहे त पुरअमन कारकुननि ते जेकी सिधी फायरिंग करे जेको रियासत लाठीचार्ज कई ऐं उते जेको जो नौजवान ज़ाहिद लिगारी मारिजी वियो, उन ते उन अफ़सोस जो इज़हार कयो आहे। हीअ सॼी सिंध में गुज़िरियल केतिरे अरसे खां छिकताण हलंदड़ आहे। सिंधु दरिया जो पाणी जेको आहे कैनालनि जे ज़रिए चोरी करणु ऐं जेके कैनाल ज़बरदस्ती अॾिया पिया विया उनजे ख़िलाफ़ सिंध में जेको डिघी जिदोजहद हुई। जिदोजहद जेकी बबर लोधणे वटि हुई। बबर लोधणे वटि जेको सिंधु दरिया जे मथां 6 कैनाल जेके चोलिस्तान कैनाल समेत ॿिया जेके तकरारी कैनाल उन्हनि जो जेको आहे फ़ैसिलो वापसि वठण जो ऐलान थियो। उन खां पोइ उहो धरणो ख़तमु थियो। बहरहाल सॼी सिंध में जेको आहे क़ौम परस्त धुरियुनि जा एहतिजाज अञा बि जारी आहिनि। इन हवाले सां जेको ज़ाहिद लिगारी उहो मारिजी वियो। इरफान लिगारी जेको ज़ख़्मी आहे, सिविल अस्पताल हैदराबाद वेंटिलेटर ते मौजूदु आहे। आमिर नवाज़ वड़ाइच गुज़िरियल ॾींहुं जेको गुफ्तगू कई हिन वाक़े सॼे ते अचो तो पाण उहा आमिर नवाज़ वड़ाइच जी गुफ्तगू ॿुधूं। जैसा कि तमाम दोस्तों को मालूम है कि कल मोरो में एक पीसफुल प्रोटेस्ट हो रहा था, जिसमें रियासत की तरफ से जो है तशद्दुद भी हुआ और फायरिंग भी हुई, जिसके नतीजे में जो एक प्रोटेस्टर है उसको अपनी जो कीमती जान है उससे हाथ धोने पड़े और कई ज़ख्मी हुए उसमें। और उसके बाद जो लवाहिकीन थे उन्होंने मोरो जो बाईपास है उस पे जो बॉडी है वो रख के प्रोटेस्ट कर रहे थे। तो मैं अभी इस वक्त मोरो पहुंचा हूं और मुझे पता चला है कि वो जो प्रोटेस्ट है वो जो फैमिली थी उन्होंने उसको ख़त्म किया है और उन्होंने ये डिसाइड किया है कि वो कोर्ट के ज़रिए इंसाफ को सीख करेंगे और अपनी लीगल रेमेडी लेंगे, जिसमें केबी लगारी भाई, कादिर कोराई भाई और दीगर दोस्त हकीम साहब और दीगर दोस्त साथ मौजूद है, जिन सब ने ये कहा है कि वो उनकी हर पल हर जगह लवाहिकीन की मदद करेंगे और इंसाफ को हासिल करने के लिए जो भी वो उनकी मदद कर सकते हैं वो अपना रोल प्ले करेंगे। मैं गवर्नमेंट से यही कहूँगा कि एक तो वो जो शहीद बच्चा हुआ है उसकी फैमिली को कंपनसेट किया जाए, जवान बच्चा था। दूसरी चीज़ ये है कि एक उनके साथ ज़्यादती भी है, दूसरा उनकी अगर FIR भी दर्ज नहीं होगी तो लोगों का इंसाफ से बिल्कुल जो है वो लोगों का ईमान इंसाफ से यकीन हट जाएगा और
इसलिए जो भी उनकी फैमिली की FIR बनती है वो FIR दर्ज करनी चाहिए और ज़ख्मी जो है उनको भी इलाज किया जाए और उनमें जो ज़्यादा ज़ख्मी है उसको कंपनसेशन भी दी जाए। और मैं तमाम लोगों से यही कहूँगा कि हम सबको जो सा है और 35 लोग जो गिरफ्तार हैं और उसमें 33 लोगों को गिरफ्तार भी किया गया है। मैं गवर्नमेंट से यही कहूँगा कि उन 33 लोगों को भी रिलीज़ किया जाए और जो भी मुकदमात बनाए गए हैं जब इनका मुकदमा नहीं दर्ज हो रहा तो वो मुकदमात क्यों रखे गए तो उनको ख़त्म किया जाए। और जो आवाम है और गवर्नमेंट है आवाम से भी मैं यही कहूँगा कि आप अपनी जो आपके अंदर गुस्सा है गम है उसको थोड़ा सा पिए और सब्र से चलें और पुरअमन रहें। और गवर्नमेंट से मैं ये कहूँगा कि पीसफुल प्रोटेस्टर्स को जब आप हटाते हैं तो आपके पास डिफरेंट तरीके हैं। आप उसमें वाटर कैनन यूज़ कर सकते हैं, आप आंसू गैस यूज़ कर सकते हैं, आपके पास डिफरेंट जो है ऑप्शंस मौजूद हैं। लेकिन जो फायरिंग का ऑप्शन और वो भी स्ट्रेट फायरिंग का ऑप्शन ये कभी भी अच्छा ऑप्शन नहीं है। और जिस तरीके से हुई है इसकी जो है हम पुरजोर मजम्मत भी करते हैं और मैं डिमांड करता हूँ जो गवर्नमेंट है कि आप इसमें एक फ्री और फेयर जो सी है इंक्वायरी जो है वो जुडिशल इंक्वायरी होल्ड करें और जो भी रिस्पॉन्सिबल्स हैं उनके खिलाफ जो है कानूनी कार्रवाई की जाए। थैंक यू सो मच। नादिन तव्हां आमिर नवाज़ वड़ाइच ऐं केबी लिगारी उन सां गॾु आमिर नवाज़ वड़ाइच जी तव्हां प्रेस कॉन्फ्रेंस जेकी ॿुधी हुन चयो त जेको नौजवान पंहिंजी ज़िंदगीअ जी जंग हाराए वियो ही जेको रियासत लाठी चार्ज कई फायरिंग कयो हिन वाक़े जी हुन मज़म्मत कई ऐं सॼी सिंध जे अंदरि एहतिजाज पर सिंध जा माण्हू आमिर नवाज़ वड़ाइच खे हाणे पंहिंजी उमेदु सम्झनि था। बबरलो धरणो जेको कामयाबु धरणो थियो उन खां पोइ मोरो में जेको धरणो असां सोशल मीडिया ते ॾिठो त माण्हुनि जो इहो ई मुतालबो हो त सिंध जो कराची बार जो सदर आमिर नवाज़ वड़ाइच हिन मुज़ाहिरे जी हिन धरणे जी अॻुवाणी करे पर हीउ जेको धरणो लॻो धरणो ख़तमु थी वियो। हीउ केस जेको दाख़िल थियो जेको सरकार जे फ़रियाद ते 2 केस धार दाख़िल कया जंहिंमें मूं पहिरीं में ॿुधायो त 50 जेके आहिनि सुञातल आहिनि 70 खां 75 नामालूम माण्हुनि ते केस दाख़िल कया विया आहिनि। हिकिड़े ई वाक़े जी जेको केस ॿियो दाख़िल थिए इहो सुप्रीम कोर्ट जी जेको असांजे वकीलनि सां ॻाल्हि ॿोल थिए त पाबंदीअ इहो जेको हाई कोर्ट कोर्ट में वेंदा ऐं कोर्ट में सबूत खणी वेंदा उन खां पोइ केबी लिगारी ऐं उन सां गॾु जेको आमिर नवाज़ वड़ाइच ज़ाहिद लिगारी जे वारसनि खे ख़ातिरी कराई त असां इहो केस कोर्ट में दाख़िल कराईंदासीं। हुन जी वारसनि जी मर्ज़ीअ मूजिबि केस दाख़िल थींदो ऐं वकीलनि जे जेको ख़ातिरी बैदि इहो ज़ाहिद लिगारी जो लाश खणी जेको संदसि ॻोठु नियो वियो। अॼु उते तदफ़ीन थी वॾे अंग में कारकुन शहरी सियासी समाजी माण्हुनि जा जेके अॻुवान उहा मौजूदु हुआ। ज़ाहिद लिगारी जी तदफ़ीन थी चुकी आहे। हिन महिल बि मोरो शहर ऐं आसपास वारा इलाइक़ा बंदनि छिकताण जारी आहे। इहे समूरी सूरत हाल आहे। असीं वरी ॿिए कंहिं प्रोग्राम में तव्हां सां गॾु थींदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान धणी बख़्श बारी जो गॾींदा इजाज़त। सां सलामत सिंध सलामत।